ए बिजली बिल ह कइसे आय बाय आथे गा सबो घर के? वाह, हमर घर तो 150-200 ले कभू जादा जानत नइ रहेन, ए दारी तो 600 आए हे। 900 रुपया तो हमर घर पटाए हन ना बाबू। हव, बिजली ऑफिस गे रहेंव, कइसे अतका हे गा अइसे कहिके, त नहीं भाई, पटाए लागही अइसे किहिस, नहीं तो बिजली ल काट दिही किहिस। हमर घर तो पटाएच नइ हन जा, 1300 रुपया अइसे गा, कहाँ ले पटाबो? कइसे अपन अपन घर के समस्या ला लेके बइठ गेव गा? समिति के समस्या ला हल करो ना रे भाई। ए अध्यक्ष ह दिही गा, कइसे गा? हाँ, नहीं, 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 नहीं बने। मोला चुंदिया के मार डारहू भाई, हमर घर के, हाँ, नहीं दे सकों हमर घर ले। लेन चोरकट्टी लेके चलाबो गा, डायरेक्ट खींच के। हैं, डायरेक्ट खींच के चलाबो, कति कन ले डायरेक्ट खींचबे, वहाँ केबल लगे सबो डहन अउ। मैं खंभा में चघ के जोड़ दूहूँ गा। तहन बिजली विभाग वाला मन तोर आरती उतारही, पकड़ा जाबे त 21,000 के फाइन बनाही। 21,000 के? बाप रे! 21,000 कहाँ ले पटाए सकबो गा? 21,000 रही त हमर